बैनर ला, पोस्टर ला फाड़त हे, जहाँ लगे हुए हवे ना पोस्टर, वो फाड़ के फेंकत हे। धमतरी, दुर्ग, राजनांदगांव, सभी जगह फोन आवत हे, मैं पिक्चर लगाते हूँ, ठीक है, लेकिन वहाँ लगन नहीं देवत, काबर कि ये पिक्चर लग जाही तो 24 तारीख के आने वाला पिक्चर हा, वो ओकर मार्केट ला खा दिही। ऐसे के चलन नहीं देवत पिक्चर ला हमन हा। तो गुहार लगात हूँ भाई हो, हाउसफुल करो पिक्चर ला और जाके थिएटर मन में बोला और सब थिएटर वाले, टाकीज वाले भाई मन से भी निवेदन करता हूँ, भाई हो, सपोर्ट करो। आप मन जगह दो तभे तो लगा पाबो यार। जैसे मुंबई में होथे ना कि नया नया आर्टिस्ट मन ला मार देथे, सुशांत सिंह राजपूत से मार के फेंक दिस, ओसने मोर पर प्रेशर बना करके, डर बना करके कि पिक्चर मत लगे करके। पिक्चर के सबके पैसा कामा लगही? हॉस्पिटल में लगही, जेमा हर गरीब परिवार के आधा पैसा मिला दिही, ओकर ले लिए मरत हन दीदी बहनी हो मन हा। पिक्चर पैसा से नहीं चले, कंटेंट में दम होना चाहिए। नया आदमी हरों भाई हो, सपोर्ट करो, ठीक है? जैसे मूवमेंट चलता सुना है, परेशान कर कर रहे, का बताओं मैं तोला।